हाय भैया, भोजपुरी गायक गणेश लाल यादव और रउआ सबके बीच में फिर से हमारे आज एगो एल्बम छूटी जवन कैसेट के नाम बा इमाल अहिरानी के हियो। आज 4 तारीख कैसेट के नाम बा इमाल अहिरान के हियो। कल 5 परसों 6 परसों आज जब बताए को पूरी मिल जाई। हमनी के प्यार दुलार दी जा। और नेताजी के लड़का के आज बहुत खुशी के बात बा कि इमाल अहिरान के गीत ह रिकॉर्डिंग भइल बा। चली जा भैया और सब बताई जा। बहुत आनंद बा। गम में आज पियतन जा हमार लवर छोड़ देले बिया। यही के गम में आज सिगरेट मारा था। लवर बिया आज बहिनी के गोरनिया बहन का ननद मिलबे ना कलिया। वही खाती दिल बेवफा हो गया। वही खाती लेनी जा आज आंसू बहता हमार ओकरे चक्कर में। ठीक बा हम खा ले कबे से खा के बैठल बा। कहिया आइबो 7 तारीख आज हो ना। देखी जा बड़ा मस्त बा लागता और वो सब पी जा। हमनी के चाहें जा निवेदन बा कोनो भी कार्यक्रम में हमनी के बुलाई जा। आज भी और कभी भी। अभी ना पता 7 के क्या 7 तारीख चले बोली जा। और सब भोरे नेट पे रहुआ सबके देखे के मिली।